हुक्का चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अङाली, लगाउ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्का र चिलिम घर घरमा बाली, ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। शिवरात्रिमी फागुन मैना जिलेबी खुवाइग्यो, रंगबिरंगी रंग चढाई होरीमी डुबाइग्यो। बरकन्याको कसी गयो सम्बन्धको गाँठो, रहडी फागुनका मैना क्याकी गयो हो छाँटो। हुना त चैतको मैना कम्ती काँ है छ रे, आउना दिन है गया दिनकी सोराइ लागन्छ रे। कैलु गाईका किनी किनी लायाका खाँकर, रैस केइ न कोरी हाल्या दुई चार आँखर। दिन ढल्दा अन्हारो हुन्छ, रात ढल्या चकमक, आइगयो बसन्त ऋतु फुल फुल्या झकमक। रात घटी दिन लामा भया, ठण्ड घटी गर्मी, चडाचुडी रमाउना छन् आफ्ना आफ्ना घरमी। दडिलो घाम लाग्यो आङमा, हावा लाग्यो मन्द, सुणिन लाग्यो वनपाखा कोयलीको छन्द। गौँ पाकेर ठमठमानो तोडो पाकी निउडी, गुराउँस फुली रंगाइदियो प्रकृतिकी सिउणी। आरु फुल्या आलिपोखरा, फुल्या कोइराल बेडु, म रयौँ मालकी थली पहाड कस्या हेरौँ। सेता पेला टल्किरै हुन् किनमणिका फूल, च्याचेली पस्कै हुन् खोज्ज ऐसेलुका झुल। गुराउँस फुली रति भक्क मेरी जन्म्या थली, सम्झेले हृदय रुन्छ आउँछ खली खली। माल छाडी पहाडै जान्थ्यौँ पुर्याइ देवन मलाई, धन्यै हो ऋतुका राजा बसन्तकी बलाइ, धन्यै हो ऋतुका राजा बसन्तकी बलाइ। बसन्त ऋतुका मैना प्यौली फुल फुलन्ना, बसन्त ऋतुका मैना प्यौली फुल फुलन्ना, प्यौली फुल फुल्याका बाग भमरा डोलन्ना, प्यौली फुल फुल्याका बाग भमरा डोलन्ना। एक फुल गुरौसीको गैरी फुल सिमीको, एक फुल गुरौसीको गैरी फुल सिमीको, सम्झना झलझली आउनु जनम्या भूमिको, सम्झना झलझली आउनु जनम्या भूमिको। चैत मासका फल पाकन्ना कुकु कोइली बासना। चैत मासका फल पाकन्ना कुकु कोइली बासना। 9 महिना इजुका पेट, 10औँ महिना धरती, कै होलो संसारमा दुःख इजुका हैलै बर्ती। 6 महिना काँथडी गिली, 9औँ महिना हिट्यौँ, वर्ष दिन नहुनासम्म आङनैमा रिट्यौँ। हिट्ट सिक्या च्याप्प समाई बाबाज्यूकी औँली, लोट्याले थामन्थ्यौँ धेक्या इजु तम्री बाउली। खानछाडी खल्तीमा हाली बाबा मखी ल्याउँथ्या, भुल्यै भाल्यै निन्नी भणी मलाई बटिस्याउँथ्या। खोयाउँथ्या नायाउँथ्या सदाइँ रोयाले भुल्याउँथ्या, कानिनी पिठिनी हाली मेलामी घुमाउँथ्या। बड्डी गयौँ दिनका दिन एक घडी दुई घडी, कैला गइन माइतै बसी खेल्लु लडी बड्डी। 20 वर्ष जन्म्याकी थली बिताया खाई खेली, आज मुखी बिरानी भइगई बाबाज्यूकी देली, आज मुखी बिरानी भइगई बाबाज्यूकी देली। ओ दाइन भाया द्यानौ, दाइन भाया द्यानौ, खुसीले घर भरिदिया, दाइन भाया द्यानौ। ओ दाइन भाया द्यानौ, भित्र बठाई ब्याउलाई जा, ब्याउली हेरिर्यान। ओ ब्याउली हेरिर्यान। इसोइ हो चेलीको कर्म, पराई घर जानु। ओ पराई घर जानु। माइततिर ब्याउली जा, लागि गइन रुन। कठै कठ कठ कठ। ओ लागि गइन रुन। क्याइ झुरौछै पापी मना, माइतैमा को छन? ओ माइतैमा को छन? यति रैछ मेरी निउति बाबाको आँगन। इसोइ हो चेलीको जात परायाकी भूमि, जण्ना जण्नाइ छुट्या आँसु सकिनैन थुमी। इसोइ हो चल्याको चलन रोक्क सकिन्या नाइ, मनमा बह आँखा आँसु बोक्क सकिन्या नाइ। आया बाबा भेटाउल्या दिन चेली बैनी भेट्न्या, माइती भेटी चेलबेटीखी मनकी रहड मेट्न्या। कसैलै बाटाइनो धेक्या माइती हुन् कि हाउनौ, ब्यान्न लहै साँझीसम्म बाटाइ डिठ लाउनौ। भौती गाउँको साझो बाटो, कोइ उबा कोइ उना, दिन बितन्छ मेरा बाबा मुखी रुन्ना रुन्ना। बाटाइ हेरी रुँ कति रुँ कति आँसु भिजु, मु भेटन मेरा बाबा कप्प ठाला आइजु। बाबा आइ सक्दाइन त पिठी कान्छो भाइ छ, खिर खोयाइ पठाउँलो भाइलाई गोठ दिन्या गाइ छ, खिर खोयाइ पठाउँलो भाइलाई गोठ दिन्या गाइ छ। आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार। चैत्या भेटाउलो आजबठे सुरु भयो। चैत्या भेटाउलो पर्वको विशेष शुभकामना छ सबै चेलीबेटीनलाई, सबै दिदी बैनानलाई। यो चलन मान्या सबैका आशा अथवा सबैका मनको इच्छा पूरा होइजाओ। हुक्का चिलिमका मौकीतिरबठे शुभकामना छ। आजको कार्यक्रम हाम चैत्या भेटाउलोसँग सम्बन्धित रैबरै कुरडी कानेरला, तसाई गीत संगीत लगै सुन्ला सुणाउला। विशेष बिन्ती छ सबै दाइ भाइनलाई अथवा इजा बुवानलाई कि आफ्नी चेलीबेटीनलाई भेट्टैकीलाई, आफ्नी बैनी भेट्टैकीलाई समयमी गइबर उनरो एक आशालाई झट्ट पुरा अर्दिएले और बर्ती निको होलो। आसरा त लाग्दै भया पल्ला घरका भेट्टा आइया, ओल्ला घरका भेट्टा आइया, मेरा माइती कब आउने हुन् भन्या सबैका मनमी लागन्छ। र भेट्टाइ जानाइकीलाई एक नानो कोसेली केइनके लैएबर जान्या चलन छ। पैल्ली त भेट्ट जान्या मान्स लगै थोक्काइ मेरी आफ्नी बैनी हुन्, मेरी आफ्नी चेली हुन् अथवा मेरी आफ्नी दिदी हुन् भणबर मन्नाइ थोडा गैलो मन अर्याल्नु पड्यो। माथालाई मनले गइदिनु भएन। बाँकी चेलीबेटीनले लै अथवा दिदीबहिनीनले लगै माइती भेट्ट आया हुन् पै मगलाई नानो कोसेली ल्याइराइछ। अरे जि ल्यायो तसैमी सन्तोक माणबर, जि ल्यायो तसैमी सन्तुष्टि राखबर आफ्ना माइतीनको आदर सत्कार लगै अर्दिया विशेष बिन्ती छ दुवै पक्षकीलाई। अरे यो पर्व फेसनका रूपमी जन हौ, यो पर्व सामानै लैबर आउन्या हुन् मेरा माइती भणबर आशा आशामी चेलीबेटीन लगैजन बसुन्। रे चेलीबेटीनलाई भेट्टुइ पड्डे हो, बाध्यता हो, नभेटी नहुन्या छ, मेरो त फलानु काम रोकियो, फलानु काम इसो होइयो भन्ने, तसो उनरा मनमी लगैजन आव, दाइ भाइनका इज बुवाका मनमी लगैजन आव। यो एक परम्परा हो, यो एक संस्कार हो, यो एक सभ्यता हो। यो फेसन होइन, यो हौस मगज होइन। चेलीबेटीन एक आसरा लाग्नाछन्, मेरा माइती मलाई भेट्टाइ आउन्या हुन् भन्ने आशा हुन्छ। रे आफ्नी चेलीबेटीनलाई इसाइ मौका अवसरमी भेट्या एक माइती पक्षको लगै भौतै निको अवसर हो। यो दुवै पक्षले अवसरका रूपमी लिबर ये पर्वको फाइदा उठाइदिन इकलाइ हुक्का चिलिम कि मौ विशेष बिन्ती अरन्छे। दुर्गा देवी भट्टराईजीको एक रचना छ हुक्का चिलिमका ठेगानामी पुगेको, रचना सुणाइहालौँ। दुर्गा देवी भट्टराई सुनिता भणी लेखिराइछ उपनाउँ, जरमथलो पाटन नगरपालिका 2, सकार बैतडी, अच्याल आदर्श गाउँपालिका 5, लामीखाल पतना डोटीमी बस्साहन्। अरे हुक्का चिलिमलाई डोटी बठे यै भिटौलो मासा शीर्षक राखबर इस्याहाइ सम्झिराइछ। आइगयो भिटौलो मैना, सक्किन लाग्यो वर्ष, नै रह्यो भेट हुन्या आशा, नै मनमा हर्ष। दिन काट्टु मुस्किल भयो यै उदासी मैना, रैगया नौडाँडा पारी मधुखारी बैना। दाइको भ्यो पल्टनको जागिर, दूर दूरैको बसाइ, आशै आशमा बसिरनो वर्ष जाना तसाइ। गुराउँस फुली लाल पडिग्या अल्का रानी बन, सालसालै कसेरी बुझाउँ यो दुखारी मन। बासन्चे बिरह पोखी दुखी न्याउली चढी, भिटौला चैतका मैना सम्राइ लाग्दी बढी। काँब छुट्या इजा बाबा, काँब जरम भूमि, रुवाइ जान्या त्यार त्युबार आउना रिटी घुमी। दिदी बैना नासो दिन्या चैत मैना खास, दूर रैगै जरम भूमि कति मानु आशा। सँगे निका दाइभाइ आउना नासो बोकी हात, डिटपन नपड्या भैगै मेरा जरम थात। मन मेरो उदासी हुनो न्याउलीका स्वरले, आँसु पुस्न्या कोइ आथिन रुँ भन्या जोरले। कसैको हर्काइलो मन, कसैका छन् आँसु, भिट नभई दुखी दिन ढल्क्या क्या सम्झेर हाँसु। भिटघाट नभया पन पायैको छु माया, सम्राइले धोथाम्दु मन दिन उदासी आया। कुकुर भुक्या बाटो हेद्दो दाइ आया कि भनी, पाइराइछु माइतीको माया भिटै नभ्या पनि। चैतका लामा दिन लाग्या बसन्तका साथ, जन्मरौ माया पिरेम कुशल रैजाउ गात। कर्म घर रमाइ खानु चेलीका जातले, होइजालो हर्काइलो मन समय साथले। काजबार आउना रिटी घुमी सबै खिलाइ खास, मन दुखी कसैको जन हौ यै भिटौला मास, मन दुखी कसैको जन हौ यै भिटौला मास। दुर्गा देवी भट्टराई सुनिताजीको रचना थ्यो। पाटन नगरपालिका 2 सकार बैतडी जरमथलो आदर्श गाउँपालिका 5 लामीखाल पतना डोटी बठे लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद दुर्गा देवी भट्टराई सुनिताजीलाई। आफ्ना माइती, आफ्ना दाइ रे आफ्नो जन्म्या थलो सम्झिबर हुक्का चिलिमलाई रचना पठाइदिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। धन्य हो प्रकृति देन रिटी घुमी आउनो, बबिता बोहरा बुनु भणी लेखिराइछ नाउँका पछाडिबठा। बिथड जरमथलो अच्यालको बसाइ गाङखेत आलिताल डडेलधुरा रे लेखिराइछ, वैशाखमा विसु पर्व गौंबाली पाकली, लागन्ना निस्वाइला दिन सम्राडी लागली। जेठ मैना धुप चढलो छोटा हुन्ना रात, सेल बसी काफल खानु सबैसँग साथ। अषाढ मैना छुपु छुपु धानबाली रोपन्ना, साली भिना देवर बौज्यू हिलोमी खेलन्ना। आम पाकन्ना साउन भदौ हरिया हुन्ना खेत, साथी संगी दिदी बैना तीजै मौका भेट। असौज दशैंका टीका कातिक भाइ त्यार, जैका धाइभाइ परदेशतिर उइकी बैनी क्यार। मंसिर पुसकी ठन्नी उति लामी रात, चुला बसी बुढापाका लामी लाउना बात। माघ फागुन कठै लाडी फुलन्ना गुराउँस, बड्डै जालो गर्मी पन मन होला उदास। हेद्दा हेद्दाइ आया रैछ चैत भिटौलो मैना, भाइ भेट्न आलो भणी बाटो हेद्दा बैना। कसै ठाउँ खुबै निकी लाग्दी चैते मेला, दिदी बैनी कति खुसी माइती भेट्या बेला। साँच्ची हो चलेकी रीति कोइ जन मास्तिया, दिदीबैनीको मन दुखाउन्या काम जिन अर्दिया। दुःखसितै सुखको लै अद्दु छ सामना, चैतका भेटौल्या मैना सबलाई शुभकामना। धन्य हो प्रकृति देन रुटि घिमी आउनो, चैत सक्की फेरि आजि नयाँ वैशाख लाउनो, चैत सक्की फेरि आजि नयाँ वैशाख लाउनो। धन्य हो प्रकृति देन रिटी घुमी आउनो, बबिता बोहरा बुनुजीको रचना थ्यो। गाङखेत आलिताल डडेलधुराका मित्र बझाङ बित्थड जरमथलो। बहुत बहुत धन्यवाद बबिता बोहराजीलाई हुक्का चिलिमलाई आफ्नो रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। राजेश्वरी देवी बिष्ट राजमतीजीको एक रचना लगैसे तारा तारा सुणाइहालौँ। भिटौलो चैत भौती सोराइ लाग्दी तबै त शीर्षक राखिबर शुक्लाफाँटा नगरपालिका 11 दीपनगर कञ्चनपुर बठे लेखिराइछ। हिरामणि टोल बराइलगाडा मध्य विजयपुर पुर्चुणी गोरागाउँ बैतडी जरमथलो भण्लै लेखिराइछ। मेरी मैत्या डिला सैनी इजा शक्तिपीठ, कब आउँली तेरा द्वार, कब होली भेट। हमरो त मान्सको चोला आज हो कि भोल, तम त अजम्बर माता शक्तिकी अनमोल। कलियुग बित्या इजा कि हुन्या हो आजि, मै त इजो अन्जाण छौँ बेला बखत साँची। माइत्या देश जरमभूमि सुच्चौ मैजै घडी, मनमुटु जलन्छ मेरो बासी नेउली चड्डी। पहाड वैकुण्ठ थली उइल जरमभूमि, झलझली सम्झनौ लाडी मन त उथै घुम्मी। लेकधुरा हर्काइला हुन्ना सिरसिर्या बतास, नेउली कोइली मैना चडी बासन्ना अतास। ढुकढुक्या भुइँसीको घाँडो बाकरी किनकिन, मेरो मैत्या प्यारो बन सुच्ची छौँ दिनदिन। बुराउँज फुल्याका हुन्ना उच्चा उच्चा धुरा, प्यौली फुली लटरम्म सोराइका पन्धुरा। राइचडी हेल्लसी चडी मैना मुरेलीको, भाका सोर गुन्जिरलो इजु मजेलीको। भिटौलो चैतको मैना आरु बेडु फुलाई, आइपुग्यो सबैका दैला मनको बेथा डुलाई। चैतको उडभाण मैना हिया चोट लाग्द्या, सुच्चा खेरी आँधी बेरी होस फाम भाग्द्या। चेली बैनी भिट्या मैना काइँ त काफल पाक्द्या, ऐसेलु किर्मणा डाली मन सबैको चाख्द्या। हुक्का चिलिमकी बलाइ मेरा मनको बेथा, सुणाउना कि मौका पाया सुच्या हैलै जेदा। मेरा इजा बाबा तम यै संसार छाडी, होइगया भौतिकै वर्ष काँ बसन्छौ लाडी। भाइमा जकी एकै बैना सबै भन्ना कान्छी, नौ मेरो राजमती भणी दिन गयाका हाँसी। तति माया मान्या इजु अभागी चेलीको, छाडी गया कस्याँ तम सोराइ मजेलीको। मेरा दादा जेठा माइला अवस्था छन् तकै, संसार छाडेर बाइग्या खौ भन्या मन तकै। जेठी बौज्यू तमले पन अनाथ भाइ भद, छाडी आफ्ना बाटा लाग्या दुःखको पर्वत। सम्झिरौँ बिसर्या नाइ छौँ तम्रा गुण लायाका, तम्रो त स्वर्गमाइ डेरा हाँसी रमायाका। आजिलै चैतको मैना मलाई हेरिरैछ, रोटी सेल माणा पकाइ कोरे ल्याउन्या भैछ। मेरी इजु मेरा बाबा प्यारी बौजु दादा, कै ठौर दरबार तम्रो, कै ठाउँ तम्रो सभा। तमरी लडेली चेली प्यारी नन्दु बैना, तम क्याकी निठुरी भया यै चैतका मैना। को हो मैलाई भिट्टु आउन्या कैका बाटा हेरौँ, सम्झन्छौ कि मेरी इजु कैको माया फेरौँ। जरम थली करम थली सबै ठाउँकी याद, सुइनामाइ झलझली धेक्दौ बखतकी म्याद। मेरी दिदी बैनी भायौ आफू अन्सारकी, समस्या सबैको साझो सारा संसारकी। माइतकी बगन्या गाड जबलै कलकल, बग्दा आँसुका भेल आँखामाइ भलभल। पातल हरियो हुन्या पालुरी पलाउन्या, बसन्त ऋतुका बेला मनमुटु जलाउन्या। दादा भैया सबैसँग सबैका माइतका, चेली बैनी इति बेला भेटिहाल्या पक्का। बाटो हेद्द्या मन लागन्छ दादा आलो भणी, चैत मैना उडभाण दिन बार गणी। पिठी भाइलु जैका हुन्ना भिटन्ना पक्कालै, न त हुन्ना भदभद्या जो हुन्ना सच्चालै। जोनबास्यै माइतका कौवा मसोराइ लागन्छे, माइत देश जरमभूमि सम्झना जागन्छे। फाम आउन्छे घडी घडी अनर्खाइ भेल्याको, नान्छना इजुकी कोल हाँस्याको खेल्याको। हुक्का चिलिम फुल्की भाडी सबैलाई सम्झना, चिठी पत्र दिनाइ रया यो मेरी वन्दना, चिठी पत्र दिनाइ रया यो मेरी वन्दना। भिटौलो चैत भौती सोराइ लाग्दी तबै त शीर्षक राखिबर राजेश्वरी देवी बिष्ट राजमतीजीको रचना थ्यो। हिरामणि टोल बराइलगाडा मटे विजयपुर पुर्चुणी गोरागाउँ बैतडी जरमथलो शुक्लाफाँटा नगरपालिका 11 दीपनगर कञ्चनपुर बठे लेखिराइ थ्यो। भौत भौत धन्यवाद राजेश्वरी देवी बिष्ट राजमतीजीलाई। हुक्का चिलिमलाई आफ्नो माइत्या देश सम्झिबर, आफ्ना माइतका इजा बाबा, दादा बौजु सम्झिबर, भद्या भदै सम्झिबर, आफ्नो जन्म्या ठाउँ सम्झिबर हुक्का चिलिमलाई रचना लेखिदिया हुनाले भौत भौत धन्यवाद छ। एकैफेर गीत सुणाल्लाउ, जगदीश भट्टराईजीका शब्द रचनाको एक गीत छ। गीत पिछ्यारी आजि कुरडी कानेल्ला, आजि चिट्ठी पत्र लगै सुणाउला, सँगै बस्दिया हँ। लेगका फल पाकी जान्ना उदासी चैतका मैना। लेगका फल पाकी जान्ना उदासी चैतका मैना। मेरा दुनियाँ बनका प्यारी परदेशी मन पागल हुन्छ नदेखी यै राती सुइना। मेरा दुनियाँ बनका प्यारी परदेशी मन पागल हुन्छ नदेखी यै राती सुइना। कोही कुरडी बुझन्छ कि उदासी चैतका मैना। कोही कुरडी बुझन्छ कि उदासी चैतका मैना। दुखारी कामनका प्यारी परदेशी मन पागल हुन्छ नदेखी यै राती सुइना। दुखारी कामनका प्यारी परदेशी मन पागल हुन्छ नदेखी यै राती सुइना। दुखारी कामनका प्यारी परदेशी मन पागल हुन्छ नदेखी यै राती सुइना। न्याउली झरी डाको लाउने उदासी चैतका मैना। न्याउली झरी डाको लाउने उदासी चैतका मैना। साइका दुनियाँ बन प्यारा सम्झी सम्झी जिउ जुरन्छ नदेखी यै राती सुइना। साइका दुनियाँ बन प्यारा सम्झी सम्झी जिउ जुरन्छ नदेखी यै राती सुइना। खुटुक्क बाडुली लाग्दी उदासी चैतका मैना। खुटुक्क बाडुली लाग्दी उदासी चैतका मैना। पागल हुन्छ मन प्यारा सम्झी सम्झी जिउ जुरन्छ नदेखी यै राती सुइना। पागल हुन्छ मन प्यारा सम्झी सम्झी जिउ जुरन्छ नदेखी यै राती सुइना। पागल हुन्छ मन प्यारा सम्झी सम्झी जिउ जुरन्छ नदेखी यै राती सुइना। तेज सागर भट्टराई रे रेखा जोशीको आवाजको गीत थ्यो, जगदीश भट्टराई आँसुजीको शब्द रचना। आज हम देउडा साहित्यकार मित्रका साहित्यिक रचनातिर लाग्दार्यौ। लेखिराइछ वरिष्ठ देउडा साहित्यकार प्रकाश पैतोलाजीले, मेलौली 2 लिखोडा बैतडी जरमथलो, अच्याल जिल्ला हुलाक कार्यालय डडेलधुरामी छन्। रे वैंबठे काइँ लाग्यो उडाउन धुलो, काइँ तो टिम्टो छाड्न, भन्दा छन् रितोलै मैना, दिन त लाग्या बढ्न। इसरी अगाडि आनि लेख्दान, नै रया काजबार उषा, नै त ब्याका साइत, मीन राशिमा सूर्य गई आइपुग्यो चैत। घाम पन लागन पस्यो दोफरी चनक्क, आरु फुली लाल गुलाबी, मेल फुली ढकमक्क। घोल पुर्दो गेडाको जोडा, घोलै हाल्दो काग, भेरो लै छुट्याउन लाग्या मौरा पनि भाग। ज्वातो लै पसाउन लाग्यो खेतका घाँसमा, गौंथली घोल पुर्न लाग्या घरका पासमा। बिरहका भाका पनि अलाप्दो छ न्याउली, गडाकी कानली मणि फुल्याकी छ प्याउली। कनला फागलातिर पलुयैन घाँस, देउ बोल्यो गड्याम रे गुडुम यै उदासी मास। पानीका मुहानतिर पानी घट्दो अनि बतास चल्दो हाँगा लुच्दो रिसायाकी जनी। आलपोखरा किर्माड लै ढकमक्क फुलन्ना, मौरा रे भमौरा पनि फुलमा भुलन्ना। घरतर छन्ना कमेडले कि राता माटाले, माइती रे चेलीको नाता जोडालो बाटाले। काइँ बतास बेगले चल्दो, काइँ त चल्दो रोकी, चैत आयो माइतीका घर चेलीकी याद बोकी। माइती रे चेलीको नाता अमर राख्दाइ हो कि, चैत आयो चेलीका घर भिटाउलो लै बोकी, चैत आयो चेलीका घर भिटाउलो लै बोकी। वरिष्ठ देउडा साहित्यकार प्रकाश पैतोलाजीको रचना थ्यो। मेलौली 2 लिखोडा बैतडी जरमथलो अच्याल जिल्ला हुलाक कार्यालय डडेलधुरामी छन्। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार प्रकाश पैतोलाजीलाई। हुक्का चिलिमलाई भौतै निको रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। सुन्दर राज जोशीजीको एक रचना छ, लाग्यो मैना चैत शीर्षक राखबर भारत गोवा बठे सम्झिराइछ। दार्चुला थकथोली जरमथलो भीमदत्त नगरपालिका 13 पिप्रैया झोलुङ्गे पुल नजिक कञ्चनपुर अच्याल मालको बसाइ। आइगयो वसन्त ऋतु बास्या न्याउली चढी, दुखी मनका सुखी कुरा गर्ला भेटघाट गरी। भेटौल्याको मैना भणी चैतलाई चिन्दान, धुलो भुट्याई भौतै ठौर जातरा पिन्दान। माया पिरती साध्दु मिल्यो यै चैतका मैना, बाटो हेरी बसिरन्ना दिदी चेली बैना। मौका मिल्या भेट्टु पड्या हाम्रामा चलन, गाडी नपुग्द्या ठौर झान्झाइ थाकेर गलन। गौँ काटाइ इखु पेलाइ इसै मैना काम, मालतिर लाग्दु पस्क्यो चट्किलो घाम। गौँ पन लागिग्या पाक्दु मालका घामले, भेटघाट गर्ला दिदी बैना सार मिल्या कामले। भेटघाटको मैना भणी यै मैना चिन्दान, कत्यै ठौरा रितो मैना भणिबटी जान्दान। भेटौल्या नाइ आया भणी चेल्नी सुरी होली, क्याइ नाइ आया भेट्टु भणी मन मनै रोली। भेटौल्या आयाका बेला खुसी हुन्या मन, समस्याले नआइसक्या जन दुखाया मन। जन दुखायै मन चेली फोनमाइ सोराइ मेट्ला, यै साल नसक्या भेट्टु अर्का साल भेट्ला, यै साल नसक्या भेट्टु अर्का साल भेट्ला। लाग्यो मैना चैत, सुन्दर राज जोशीजीले भारत गोवा बठे लेखी पठाएको रचना थियो। बहुत बहुत धन्यवाद सुन्दर राज जोशीजीलाई हुक्का चिलिमलाई आफ्नो सुन्दर रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। वरिष्ठ देउडा साहित्यकार केशव मडैजीले चैतको भिटौलो शीर्षक राखबर संस्कृति परम्परा अनगिन्ती अनमोल शीर्षकमी एक रचना लेखिराइछ। भीमदत्त नगरपालिका 6 ऐंठपुर कञ्चनपुर माल मौजौ बसान सुर्नाया गाउँपालिका 5 मडगाउँ रामकी बराइल बैतडी जरमथलो अच्याल अजमान सहर युएईमी छन् रे सम्झिराइछ। लागिझा बसन्त ऋतु बास बसन्ती न्याउली, पलुइझा पलाका टुका झड पुराना स्याउली। रनबन बुराउँजा फुल्या भिणा फुली प्याउली, डाको लायै बैना मेरी मसम राईले राउली। मन उदास बनहर काइलो रंगी चंगी डाँडा, सेलपुरी बाबर इजु पकाइ हाल्या माणा। दाजु भाइलो माइत्या देश जैका हुन्ना टाढा, सम्झी सम्झी जिउ जुराउन्ना दिन काट्टाकी गाडा। चैतको भेटौलो दिया दिदीबैनीका बाणा, तोडो सर्स्यौं काटाई चुटाई बीच खेत गाडा। माइत्या देशकी सम्राई माणी कामधन्दामा व्यस्त, कति दिदी बैना हुन्ना घरधन्दामा मस्त। न कोसेली न खानपिनी रिताई भया पन, म भेट्टाकी मेरा माइती क्याइ नाइ आया हन्न। आसमाणी भरौसा राखी बाटो हेरिरन्ना, कोइ न आया भेटौलाकी कति निराश हुन्ना। आँसु ढाली नसक्यालै हिया दुखाइ रुन्ना, आफ्नोइ रगत आफ्नोइ वंश पराइ कस्याँ हुन्ना। इसाइ बह पोखी ल्याउँदो हुड्क्या दादा पन, सुणी झिक्क दिदी बैना रुवाउना छन् मन। हुड्को बजाइ हुड्क्या दादा माग्द आइझालो ब, लाग्यो रितो चैत मैना भणी गाइझालो ब। चैतको चैतोले सुणाइ आफू बाइझालो ब, दिदी बैनी काखी बालो झल्का लाइझालो ब। चालचलन कति निका मेरा जन्मभूमि, धोहु निन धरती माता तेरो चरण चुमी। जुनी जुनी सयौं जुनी जन्मौ तेराइ कोल, संस्कृति परम्परा अनगिन्ती अनमोल, संस्कृति परम्परा अनगिन्ती अनमोल। चैतको भिटौलो शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार केशव मडैजीको रचना थ्यो। अजमान सहर युएई परदेश भूमि बठै हुक्का चिलिमलाई सम्झिराइथ्यो। हुक्का चिलिम मार्फत चैतको भेटौलो सम्झिराइथ्यो, आफ्ना दिदी बैनीनलाई सम्झिराइथ्यो, आफ्नो जन्मभूमिलाई सम्झिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार केशव मडैजीलाई। एक और रचना छ वरिष्ठ देउडा साहित्यकार तिलकराज भट्टराईजीले आइगयो वसन्त ऋतु शीर्षक राखबर बेंगलुरु भारत बठै लेखिराइछ। आदर्श गाउँपालिका 5 लामीखाल पताना डोटी जरमथलो। प्रकृति सज्जिन लागि वसन्त आउनाले, हाँसिग्यो बैरागी मन हरियाली छाउनाले। खल्किग्या पुराना जति रुखडालीका पात, बाइगया जाडीका दिन लागन लागि तात। हराभरा वनजंगल पालुरी पलाया, पहाडका रनवन पाकिग्या भलाया। पहाडका डाङा डोइला बासुलीको रनको, ऋतुराज वसन्तमा पोख्दो पाइनो मनको। फुल्याका अनगन्ती फुल स्वाइलो भयो वन, वसन्तमा बर्ती रम्दो हर कसैको मन। बास्याइका छन् चडाचुडी भाका फेरी फेरी, चंगा हुन दुखी मन इसा दृश्य हेरी। नयाँ वर्ष विसु त्यार यै वसन्तभित्र, आँखामा बसिग्यो सबका प्रकृतिको चित्र। घोल्लाउना छन् चडाचुडी अल्का रुख डाली, निसिग्या हिउनका दिन ऐलसम्म खाली। उइ आयो भिटौलो पर्व दिदीबैनीखी खास, मौसरले भेटघाट होली लाग्याइकी छ आश। दिदीबैनीको खुसी मन यै भिटौला चैत, आफन्तका माया बिना सकिनैन रैत। फलफुली लागिग्या फल ऐस्या लुका झुल, लेक रमाइलो गुराउँसले औल प्याउली फुल। ठौर ठौर पानी धारा काइँखी गैला नाउला, लेकका फल टिपी ल्याउँला उमा पोली खाउँला। लेकका किरमणीका फल ऐस्यालु दुनामा, उन्दिनका बौला झल्का मुटुका कुनामा। तोडो पाकी गौँ पाकन्ना कोइराल फुलन्ना, परदेशी जन्मेकी ठौर कसेरी भुलन्ना। तिस लाग्याले ठण्ड पानी घाम भयाले सेल, राउन्या कोइ नै भोग्द्या सबै यै दैवका खेल, राउन्या कोइ नै भोग्द्या सबै यै दैवका खेल। आइगयो वसन्त ऋतु, बेंगलुरु भारत बठै वरिष्ठ देउडा साहित्यकार तिलकराज भट्टराईजीको रचना थ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार तिलकराज भट्टराईजी लगायत आजको कार्यक्रमकी लाइ भण्बर आफ्नो साहित्यिक रचना पठाउन्या सबै देउडा साहित्यकार मित्रलाई बहुत बहुत धन्यवाद। हुक्का चिलिमका सँगै बस्तिया हुनाले तमलाई लगे धन्यवाद छ। रेडियो नयाँ नेपाल एफएम दार्चुला, radio unity Dadeldhura, radio Mallikarjun एफएम दार्चुला परिवारलाई लगै बहुत बहुत धन्यवाद छ। हुक्का चिलिमको सरको सरक्क पाडबर पहाडतिरका दिदीबहिनीनलाई, चेलीबेटीनलाई चैत्या भिटाउलोको आजको खुबै ज्ञानगुणकी कुरडी सुण्न्या अवसर जुटाइदिया हुनाले ऐल छुट्टियौँ रेडियो महाकालीका स्टुडियोका बन्द कोठा भितरी बठे ओम प्रकाश ओझाले लगै दुई हात जोड्या। नमस्कार।